নিয়ে যাব আমি ধরাধামে পুজোর কারণে সকল দেবতা নিজ নিজ সিংহাসনে বসে পুজো পা। পিতা আমায় বলেছে মনসা যদি সিংহাসন নিতে হয় চলে যা ধরাধামে, রয়েছে নাকি তার পরম ভক্ত চাঁদ সদাকর, সে যদি আমার চরণে পুজো দেয় হইবে আমার সিংহাসন। দিদি আমায় সঙ্গে দিল, ধরার বুকে বিপদে পড়িলে দিদি আমায় উদ্ধার করিবে, তাই আমি দিদিকে সঙ্গে করে নিয়ে যাবো ধরাধামে। কোথায় দিদি? তুমি কি বিশ্বমানবকে বিশ্বপূজিত হবে না? একই প্রণাম তব চরণে। আশীর্বাদ করি বনরি দুই হাত তুলে। তুমি কি বিশ্ব মাঝারে বিশ্ব পূজিতা হবে না? কি বলছো মনসা? পুজোর তুমি আমার কাছে ছুটে এসেছো কেন ভগ্নী, কেন? পুজোর কারণে যাবো দিদি আমরা ধরাধামে। তাই তো যেখানে সাক্ষাৎ হবে চাঁদ বেনে, হ্যাঁ হ্যাঁ বলে বলো। ভক্তি শ্রদ্ধা করে পুজো করিবে মোর চরণে। চলো দিদি চলো। তাহলে আমরা দনবন ছুটে যাই ওই মর্ত ধামে। এই রূপে যাব না দিদি, যাব না। হ্যাঁ আমরা সিচুয়া এই রূপ পরিত্যাগ করে সাজিব ধরাধামে না বধূ। মনসা হ্যালো तब जाक हमर सफलियो जात के पाछवा हमार नाम हलो। हमर नाम की जाना है? झालो। ও কই আমারে বুদ্ধিতে পুজো झालो हलो। বিশ্বহরি। हमारे भाई के नाम मालो। तब जाबो आज काम में। हरे जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। हरे बाब माय के झाड़ू मारे बाहु के करे सेवा। बाप रे की बोलबो भैया, बाप माय के झाड़ू मारी के और बाहु करबो सेवा। ई जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। बाप माय के झाड़ू मारे बाहु के करे सेवा। अरे बाहु करे सेवा तो बाप करे सेवा। बाहु करे सेवा तो बाप करे सेवा। हर बाप माई के झाड़ू मारे बाहु के कर सेवा। अरे जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। बाप माई के झाड़ू मारे बाहु करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा। बाप माई के झाड़ू मारे बाहु के करे सेवा। तब करे हबो के माय, हबो के माय। मेरे साला कहाँ के लगे? आ के चिल्लावा कोई रे हबो के माय। लगा कहूँ भागी गेले लगा छोरी के हमारे। इतना लेट की थी के हुआ? कोई रे
হব মাই লাগা छोरी की तू करे हो जल्दी से आ केना बुलाइ छ हमरा आ ए ए सुन की बात छन हां काहे होता गल्ला फारी के तोर जे एता जे बोलियो हां तू काम में आली एता खिन से काम में चले तू जाने ना छ हां खाना बना लियो खाना हां अच्छा की खाना बना ली भात रिन लियो भातार की बोली भात हो भात भात हो भातार नहीं भात ओ भात चावल बना लियो अच्छा सब्जी तो कुछ छाव नहीं आई सुन हां जाकी त जे होलो ठीक है जरा कुछ लगा की लगाबो कुछ लगा ए हां बुढ़वा बस में की लगाबो बाप रे बुढ़वा हो गली तू हम अभी जुआने से यार तू बुढ़वा हो गली लगाबो लगा ऐसे बंधु बैसना बारे मजार কথা শুনো না নতুন গাছে টটকা মধু খেয়ে দেখো না এইসব বন্ধু বৈশনা মজার কথা শুনো না নতুন গাছে টটকা মধু খেয়ে দেখো না এইসব বন্ধু বৈশনা মজার কথা শুনো না নতুন গাছে টটকা মধু খেয়ে দেখো না फिर किना बांग्ला बोलছিস सुन ना हाँ, बोल। ये बांग्ला गाना छे আমার মধুরা সে ভরা খেয়ে নিল কালো ছোরা আমার মধুরা সে ভরা খেয়ে নিল কালো ছোরা এই সব বন্ধু বৈশনা মজার কথা শুনো না নতুন গাছে টটকা মধু খেয়ে দেখো না এই সব বন্ধু বৈশনা মজার কথা শুনো না নতুন গাছে টটকা মধু খেয়ে দেখো না বুঝতে পারলে अच्छा হ্যাঁ गांव तो बड़ा अच्छा बोली छु अच्छा बोलेছি हां ए सुन हाँ, बोल। हमर सब के काम की छाव तू तो जानी छन हाँ तू तो जानी छन और सब जाबो गंगा गंगा हाँ। मछली मारला हां मछली मार रहा जाबो हाँ और सुन हम कल लेकिन नहीं जाबो तोर भैया नहीं जातो हां वही तो बोलियो बोला भी नहीं हां बोला तो जा तू ये बोला नहीं तो हाँ तू ये बोल की बोले के बोला हो भूल गेलियो हाय रे तू नहीं जाना है हाँ? हां देवरा मालो बोल- मालो देवरा बोली के हां वटई बोल कहाँ गेले हो देवरा মানে কে চাই तोर बाबूजी छियो ভাউজি हाँ আচ্ছা कहाँ गेले रे बोलेছেন हो बोलेছেন माथा उता खराब हो गेले भाउजी आ केना हो কাকনি ও রে বলেছেন কাকনি ও हो বলেছেন মানে ব্যাপার কিছু আলাদা ছাও লাগি ए सुन হ্যাঁ काहे हो बोलिया आय काहे रे बोलिया जानाई দেও কাকনি ও हो বলেছে जखनी तोर भैया बुढ़वा आ जाता केना तू छौरा रहबी तखनी तोर बियाह कर लेबो ঠিক ছাও हाँ हम আবি ছিও তব কি বলবো ভাই দুঃখ के बात शब्द पकड़े पड़ी गेलो आज मिले दुख छाओ बुझे पारले भैया अदे अरे की ব্যাপার বলতো तू काम में चले तखिन কানা घर में छिलियो घर में की इतना करता देर है? हो गलो जा में तो तू नहीं जानी कौन घर में चली तो पूछ ले कौन घर में बोल अरे छोटका घर में चलियो छोटका हाँ। अरे तू इतना बड़ा और छोटका घर फिर कौन टा हलो ए तू न जाने छ छोटका घर केकरा बोले छे बात बार करून का के। होके तोर माथा होता लगा आधा तक ख्याल चल गेली छो अरे मन में पारे जावे अच्छा बोल तो परसों किन जे बना ली छियो टट्टी देके का गरिया खोदी के हां हां और घेरी के प्लास्टिक देके की छौटा उटा की है आ की है अच्छा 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 बुझ ले बुझ ले सुन हम बिहान के हुआ जाबो कहां जाबी एक दुकान केकरा की बोले महेंद्र डॉक्टर के दुकान की करे जाबे तू वहाँ बिलाती दूध लेके आबो बिलाती तू अरे बोतल में भर भर तोर पिलाबो ये छोटा छौड़ा कुछ नहीं जाने छे हां घेरी के की कर ले ई कुछ नहीं जाने छे
আমরা বুঝি লিয়ে আরে বাথরুম বাথরুম হ্যাঁ ওইটা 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 আচ্ছা শুন দূর বল আচ্ছা কিতি वास्ते বলে বল তো अरे भाई तो तू नहीं जाना है कुछ हमारे सबके व्यवसाय की छा हमसे नहीं व्यवसाय हो जाए भोर हो तो उठबो कचलते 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 दातार हिन्ना घसने होने के सब मान होले तो दातार ले के चल गेले ओ नदी नदी जाबो ओइ मच्छी मारबो ककरे कोकरो पार कर बैठे ये तो ना हां और देरी न करबे भाई ए भौजी एक काम कर की काम बेल तो मोटे मोटे 7 का बेसी बेसी हो गेलो 7 बजे बेसी हो गेलो एक काम कर हमर से आगे बढ़ के जाई छियो ठीक छौ हां आ तू टोकरी ले लेबे टोकरी लेके जाबो खावा पिए के पानी लेबे हां और पानी के जैसे मछली टने सब्जी आने के हटे में चल जाबो की हां जकनी जेटनी छाव आगे बड़ा हां जेटनी छाव वाटे लोग बस्ती जो जकरे जकरे बाकी भी पाबो बाकी टने ले लेबे और मच्छी बेच चल लेबे ठीक छौ हां ठीक ठीक बोल के छा अरे तो बुद्धि तो बड़ा अच्छा छा रे ये ने नाम रख ली जान भौजी के सोनिया हां ओइटा सोनिया नाम छै और काम के भी सोनिया हां ए जल्दी से निजो तोर से ए सुन देरी न करी भौजी और पेट में भूख लेके चल लियो और यदि देरी होलो देरी नहीं होता हो हम दौड़ के चल लाबो नहीं नहीं देरी नहीं होता पगली हो के ना बोलाए हे बोल हे हे हां हां हे बोल बस हां ठीक छौ ठीक छौ हम जाय चल हां चल भाई जो चल जो जल्दी जो ए टाटा हां तोर मुंह के झांटा ए बोल भी उसे नहीं बात बोले हां तो ओटा गाउन बोलले बोलले जाबे कोनटा मच्छी जे बेचबे हां मच्छी बेचबे तो गाउन नहीं बोलबे तो कैसे पैसा दे मछली बोलना हो तो हां हमरे मछली छै नया ए उठो नहीं ए तो नाम की बोल लियो हम सोनिया ओकरे बोल हम जाता के मछोनिया नाम हमर सोनिया अरे जाता के मछोनिया नाम हमर सोनिया अरे अरे भाई अरे माछी बेचबा घरे घाट मारलो माछी बेचबा घरे घाट टोकरी टोकरी अरे जाता के मछोनिया नाम हमर सोनिया अरे जाता के मछोनिया नाम हमर सोनिया अरे माछी बेचबा घरे घाट मारलो ए टोकरी लगा दौड़ बोला धर्मेंद्र भैया हर बाबू जी एकदम ले लिया था बोलिए टोकरी के मच्छी ना उठा पच्ची जाते तो कोई लेतो बाले पूरे मच्छी में चल जावे करे ए हो डांस टोकरी तो भूल ही गेलियो हो ए लेके आ लियो देख भैया एक बात बोलबो बोल राग न करबी हम कित के राग करबे रे तू कौन ले लिया मौगी ले खाली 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 हो अरे धोखा में बोली धा होता अच्छा ठीक है तो सुन बोल छौड़ी भी पड़ जाली पहले दिन के कुछ टका बाकी छाओ हां हां और घर में अभी 51 टका अकाउंट टाका टनी लेका हां न तो तोर छीरी के खा जाबा मां ठीक छौ हेगे अच्छा, हम एक हम बाकी हम छौ दे दे पैसा टनी हम कहे हमर मौगी हो तो बोल देलिया झूठ अच्छा अच्छा एक बार बोल देली तो दोस्त नहीं छै ठीक छै हां ते काम कर देरी हो गेलो हां जल्दी से चल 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 इस सकड़ी चले छ तो कुछ लगा दा भौजी के तो चल भेज देलियो हां भेज देली चल तो पहले चल हेने या चल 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 पैसा यदि ना देतो ना बाछी बाछी मर्द हुआ सरी के छीड़ी लेबी और बाछी बाछी जेटा जेटा अपने ना दल लगतो ना ना ओकरा आंचरा खोल लेबी अरे तो अरे भाई हां हम कहता दूर जाबी हां जरा कुछ बोली के चाह बोली के जाबो अच्छा तो ना चल होतो नाची लेबे की है हां ए चल ए भौजी उटा कोटलस देता उटा कोटलस मार
के नहीं भोजा मार के सामने सामने में होली आवा यार के भाई ना करबो ऐसे कर लियो तनाच की जानाई हाय लगा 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 एक तो बांग्ला गान लगाबो हां तोर जेटा अच्छा लगता ये बोल हमरा से कौन जात छियो हां कौन जात हर सब मछुआ और आरेकटा की बोला की गोड़िया गोड़ी और बांग्ला में की बोले जानाई धीबोर धीबोर আমরা ধীবর জাতি গো আমরা ধীবর জাতি আমরা ধীবর জাতি গো আমরা ধীবর জাতি আরে খালে বিলে মাছ ধরি ট্যাংরা পুঁটি আরে খালে বিলে মাছ ধরি ট্যাংরা পুঁটি আমরা ধীবর জাতি গো আমরা ধীবর জাতি আমরা ধীবর জাতি আমরা ধীবর জাতি আরে খালে বিলে মাছ ধরি ট্যাংরা পুঁটি আরে খালে বিলে মাছ ধরি ট্যাংরা পুঁটি আমরা ধীবর জাতি গো আমরা ধীবর জাতি বাবা ধীবর জাতি গো আমরা ধীবর জাতি আর আর বেশি দেরি করলে শুনতে নাই हां ठीक बोली यार এক কাম কর हां বুদ্ধিতে খারাপ ছাও की हलो से খালি बैठा लगाली छियो हद ठीक है तो लाटा खोलबी तब तो ओ ठीक तो जाल टलकाबी तब तो तो जाल तो लिखा ना तो तो लोग जो फुर्ती जो आई सुन लाटा हम खोली के लेकाबी वहां से हम यहां छियो और बैठ जाल टलकाबी अच्छा ठीक है अरे खाले मिले माछ धरी टंगरा पुठी अरे खाले मिले माछ धरी टंगरा पुठी আমরা ধীবর জাতি গো আমরা ধীবর জাতি আমরা ধীবর জাতি গো আমরা ধীবর জাতি আমরা ধীবর জাতি আমরা ধীবর জাতি তাই তো আসামি রূপ পরিত্যাগ করে আসামি বিদ্যা ব্রাহ্মণী সেজে যাবো আমি ধরাধামে দেখি আমি কোন পথ দিয়ে যাবো भैया बे आ रहा वो साला कहाँ में जरा ने कहाँ में है भैया भैया हां रे तोर माथा दा खराब छा की हलो से तोर ब्रेन खराब ना ब्रेन खराब सुन इटा छोड़ पहले जाल लेबे मच्छी मारबे फिर भौजी आते मच्छी ते लोग भेज देबे और जाटा राही आते पार करे दुटा पैसा होते किया मैं कल लगा बता तोर तो ढंग ना छा हम मैं कह के चल ये सो जाइए हां साजाई है त देरी कर ले सो तो এই তো সম্মুখে চাকায় একখানা নদী আমি নদী যদি পার না করি তাহলে কি করে আমি ওই পারে যাব নদী যখন আছে অবশ্যই মাছি হবে দেখি আমি মাছিকে সারা দিই না কেন মাছি अरे की होले भूत हां भूत भूत तू हाथ कर ले हम कहे हाथ पर भूत मगे हां মাছি छोड़ ना रे मारा अरे भाई ए मारा लगा दांत ही लगी गले लगा पानी देते के पानी पानी
फिर तो दांती ना लगे खरे खरे दांती लग जाए थम थम हम गाड़ चले भैया अरे खाते ना सोतो हे तू तो जाना है हमरा बियाह ना होला हां हमरा अभी बियाह ना होला हमरा ना बोल अम्मा तो जाना है जब भी आना है होला अरे भूत के चक्कर पड़ गेल सनी हां ओइटा ही लगा हां ये रे हम बात करा के करते माछी भैया अरे आवाज किंतु छौरी सनी के मतलब लगा हम रुमान मान में लगा जे छौरी के आवाज है इतना जंगल में इतना ही पानी में इतना दिन से पार करे कोई छौरी ना हलो ओटा ही तो तोर काम बन जात लगा एकरा त खराबे ख्याल छौ हां अरे तू ही तो बोल सुन हम सुन गोड़ी के बुद्धि ढूंढी में साला इतना दिन में रहे कुछ भूत न देगा मंत्र तो तू मंत्र हमरा दे शरीर बांध दे ठीक है अंतर मंतर खाना सारी भूत भेतली सब भागी जीवन में मंत्र पढ़लाई हम तो नहीं पढ़ लिया की बोल जर जर मन में पढ़ ले तो हटा बोल लियो तू जाना है दे हम शरीर जो दिन नहीं अच्छा तू ये भान दे हमरे फिर कुछ हो गले लगा एकदम हो गलो ये धरते ও মাছি ভাই নৌকো খানা নিয়ে সেই পারে हाथ थे कुछ सुन ली माजी भाई करके बोलाई छा नौका मांगे छा हां ओइटा है साला डैरी के कितना घन लग गया पेट्रोल मुद्दे बसर खाओ बाप रे बाप रे पाट आई के छा আমি হলাম বিদ্যা বুড়িমা ওই পারে আমার গ্রাম আমায় পার করে দাও आगे माय उल्टा ग्राम से का बगरे तू टा ग्राम আমি ওই পারে যাব আমার ওই পারে আমার আত্মীয় রয়েছে चल হ্যাঁ भीड़ चल तो हमर सब के पार करे के काम छै ठीक छा से जे भी रहे चल भीड़ चल राले सतो নৌকো খানা নিয়ে এসো তাড়াতাড়ি हां चल जल्दी चल ला लागी के लागी रे खेल खेल जोर से के बार मां गलियो एक के बेर में आई तू के छा আমি হলাম हां বিদ্যা ব্রাহ্মণী हम की कर हर बाप के की तू हमारे बुढ़िया है तो हमरा बाप के की আমায় পার করে দাও তোমাদের মঙ্গল হবে सुन सुन मैं एक बात बोलबो কি असर गरीब जान मच्छी मारना है पार करना वाटा का पार करबो टूटला उठला नाव का छाओ पैसा देवी দেব पैसा छाड़ा पार न करबो আচ্ছা বললা, চিন্তা ঠিক। করো না আমায় পার করো অবশ্যই আমি তোমাদের রত্ন দেব सच्चे बात बोल সত্যি বলছি क्रिया সত্যি বলছি सत्य कौन भाषा रे सच्चे बात सच्चे सच्चे वाटा अच्छा ठीक छा আমি উঠবো নৌকোয় বসি सुन माय वहां मट्टी में रख भी और पैसा दे देना ঠিক আছে চিন্তা করো না নৌকোতে পা রাখলে আমি তোমায় দিয়ে দেব বেশ সুন্দর করে নৌকোখানা ধরো আমি নৌকোয় উঠি তাহলে আচ্ছা কি তোমরা গো ओ जालो हम मलुआ কি করো मच्छी जगह जल के कोड़िया मच्छी मारे हो और वो नौ का पाको रुपया तो पार करियो বেশ চিন্তা করো না আমি তাহলে পা দিই এইভাবে আমি নৌকো যদি পার করে ঝালমালো আমি ধরাধামে যাব তাই আমি হাসি মুখে নৌকোখানাকে প্রদান করি আমার যে স্বর্ণ নৌকো রয়েছে আমি পদ স্পর্শ করলে সেই ভাঙা নৌকোখানা বেশ এসো आस्ते के एक पानी ले ले तो नहीं करे चल चल
चलाबी ठीक से ठीक छा ठीक छा टानबी तो टानेगा ढेउ उठे সাগরে রে কেমনে পারি ধরি রে দিবানিশি কান্দিলে নদী কুলে বইয়া ঢেউ উঠে সাগরে রে কামনি পারি ধরি রে দিবানিশি কান্দি রে নদী কুলে বইয়া দিবানিশি কান্দি রে নদী কুলে বইয়া নোকিয়া মনরে যারা ছিল চতুর্নয়া তারাই গেল বইয়া রে তারা গেল বইয়া আমি অদম রইলা বসিয়া গো আমি অদম রইলা বসিয়া আমি ফুলের পানে চাইয়া রে ফুলের পানে চাইয়া ও মনরে ঢেউ উঠে সাগরে রে কেমনে পারি ধরি রে দিবানিশি কান্দি রে নদী কুলে বইয়া দিবানিশি কান্দি রে নদী কুলে বইয়া নদী কুলে বইয়া
চালমালো সে আমার কাছে করে চেয়েছিল, আমি তো করিনি। তাই আমার দেওয়া বরদান ভাঙ্গা নৌকোখানা করিলাম আমি সোনায় পরিণত। पैसे दे पैसे दे पैसे दे ওইদিকে দেখো, पैसे दे हमें नौका लेकर कुछ नहीं करवा पैसे दे ওই দেখো না আগে। पैसे दे नहीं तो भाई तो मांगे मांगे আরে मांगे मांगे আরে अरे रे रे बाप रे এটা কি হ্যাঁ সুখে अरे দেখে बाप रे चकमक चकमक हमने नौका कोई চালো আলো, हमार नौका कोई ওটাই তো তোমাদের নৌকা। ई नौका नहीं এটা কি দিকে কি হ্যাঁ শোনো, ওইটাই তো রে। এটা শুধুমাত্র নৌকা নয়, আমি তোমায় স্বর্ণ নৌকা প্রদান করলাম। सोना का नौका হ্যাঁ, सुन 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 मांगे हम महीनों का नहीं लगो ঠিক देश বললেন दुनिया আপনি। खूब खराब नौका तो घर ले गए मरबो হ্যাঁ चोरा कहीं रखबो कक में हुआ तो एक टुकड़ा कट लेता घर कोई नाक के बनातो হ্যাঁ ঠিক कोई ऊ मौ गया तो घास कटला खुरपी लेके एक टुकड़ा लेतो गल्ला के बनातो कान के बनातो पायल बनातो काटते काटते ही सोना का से हो जाता। मात्र गोर लगे ई नौका हमरा जस ना नौका हलवास ने दे दे তোমরা এই নৌকা বাড়ি নিয়ে যাও। नहीं लेबो दरकार नहीं तोर আমার गोर সাথে। लगे माई বেশ, ওই দেখো তোমাদের নৌকা যেভাবে ছিল সেইভাবে হয়ে গেছে। देख जे हेलो हेलो हम नौका हलो इधर हाथ पैसा আমার কাছে তো পয়সা নেই। पैसा दे ना तो छोड़ बने জলদি সে পয়সা দে। फजला में पाले ना की হ্যাঁ শোনো চালো মালো, আমি তোমার মা সমতুল্য। তোমরা নিত্যদিন মৎস্য মারো, তোমাদের আজ মৎস্য হয় না। ऐ चुप आज तोर माई बोलबो ओ मौसी बोलबो के मिसी बोले के छोड़ देबो तार पेट कैसा चल फजला मु हमरा শোনো, पैसा दे আগে আমার কথা শুনে না। हां बोल তুমি একবার জাল ফেলো দেখি কি উঠে। 3 दिन से साला मच्छी ने माथा मच्छी खराब ने हुआ तो कैसे करेगी আমি मच्छी? বললাম তো, हमरा परसों के 2 दिन आगे के 4 किलो मच्छी आलो हाँ। हर भाजी लेके गेलो पचल मच्छी अभी तो के नहीं समझो हाँ। मच्छी ना हुआ আমি বললাম তুমি জাল ফেলো কি উঠে। দেখি কি দেখ যতক্ষণ কিছু উঠবে না, কিছু পাবে না, আমি তোমাদের ছেড়ে যাব না, আমি কথা দিলাম। देखिए देख देख अच्छा से देख तू तो हाकी में हमर केतना खटा बिया तू की करबो जुआन छे गेला तू तो जुआन है चापली टांटा नास्ता से टांटा लगा मच्छी हर मार करा कि रे मारला मच्छी कपाल खराब रहल से यहाँ हुआ কি ई হলো? फाकी बाज आओ फाकी तक ना ना ए, हम उसे पैसा ना दे ना जल्दी। कोई दरकार नहीं, पैसा दे। तो खराब आओ ना तो पार करके उन्हें छोड़ दो बेसी হলো না? তাহলে একটি বার বলি, এই জাল যে ফেলবে এক নতুন দেবীর নাম স্মরণ করে ফেলো। বলো জয় মা মনসা, বলি তোমরা জালখানা ফেলো দেখি কি উঠে। हम जानिए मक्खर के बंगला में की बोला मौसा वाह बोलो जय मां मौसा মশা না মনসা, বলো জয় মা মনসা। ठीक है बोला तू बोले पढ़ भी हम बोली देबो जदी माछी तो जदी के घुस दे का वो हमर काय खुश दंत रे जय मां मौसा মনসা নয় মনসা। হ্যাঁ, নাও। एबे तू अकल ले फेंक अकल ले तो ढंग ना तो তাই চালমালো আমায় পার করেছে বলি बाल का खाली मुख देखा वास्ता আমার দেওয়া সেই সোনার নৌকো নিল না। তাই আমি সুন্দর করে তাকে মঙ্গল ঘটখানা আমি তার জালের মধ্যে ফেলে দেব। सिस्टम तो ठीक है हां ओइटाই তো मां आगे लगा
गजाली हला अबे के जाली खूब भारी भाग हां खूब भारी ले टान टान ओए तू तो बोल ली जे हमर धार धारबो কি হলো রে हाथ में नेटा हां हाथ में नेटा नहीं अट्टा इतना मोटा हो अत्ता मोटा भर कर देख तो मच्छी लगा मुख में हाथ भाग मुख में हां छे नाम ढुकल हां देखे बात ही काट लेते हैं साला दांत ने देखल मिला हां बारा साला कपाल को बेड़ा हो नहीं हो तो मच्छी लगा मट्टी का की हो मट्टी का ना की दिखाओ मट्टी का मतलब लगा ওইটাই তো हां দাঁড়া কি হয়েছে ঝালমালো हां কিছু की कर मामा কই ও কি মনে করেছো ये मट्टी हो মাটির কলসি নয় এটা হলো মঙ্গল ঘর এই ঘরকে যদি তোমরা পুজো করো তোমাদের অভাব কষ্ট দূর হবে ए बुढ़िया बुढ़िया बात लेके ना माथा खराब हो हम ऐसे तक वैसे बात दे তোমার के है ना जी हमने जानी বিশ্বাস হয় না हम नहीं जानी नहीं তাহলে আঁখি মেলে চাও नहीं। আমি কে আছি चल फालतू झमेला चल ঝালমালো দেখ দেখ কিরবি শান্ত হও শান্ত হও শান্ত হও ঝালমালো আরে কেমন মোটা মোটা থাকা শান্ত হয়ে দাঁড়াও আমি অন্য কেহ নয় আমি ধরার বুকে নতুন দেবী আসিয়াছি পুজোর কারণে পাতালবাসিনী শিবদুহিতা নাম আমার দেবী মনসা बाप जी मैंने नाम ने सुन लियो মুতে নাই শুনলিয়ে শোনো ঝালমালো আমায় পার করেছো सब सब दूर में रख दो मगे কিছু হবে না কখনো তোমাদের এই সাপ দেখে যতই জলে মাছ মারো না কেন কোনো সাপ দেখে তোমাদের ভয় হবে না এবং কোনো সাপ তোমাদের ক্ষতি করবে না চিরসুখী হও एक बात बोलो माई কি तू इतना कुछ कर ली थी ये घाट की कर मामा এই ঘট সাধারণত ঘট নয় আমার দেওয়া মঙ্গল ঘট এই ঘটকে নিত্যদিন পুজো করো শনিবার মঙ্গলবার দুগ্ধ কলা কচুর পাতা খই দিয়ে আমায় পুজো করলে আমি সন্তুষ্ট হব अच्छा कैसा पूजा करबो আমি তোমায় মন্ত্র শিখিয়ে দেব अच्छा এই পুজোর মন্ত্র হলো আশ্বিকস্য মনের মাতা ভগ্নী বাস কৃষ্ণতা জড়ৎকার মনের পত্নী জয় জয় দেবী মা মনসা আরে দেখতে পার কা বাত বল কো 10 20 30 40 50 60 70 80 আমি আশির কথা বললাম বলো আমার সঙ্গে সঙ্গে বলো আশ্বিকস্য মনির মাতা ভগ্নী বাস কৃষ্ণতা জড়ৎকার মনির পত্নী জয় জয় দেবী মা মনসা अच्छा एकरा पूजा करले से की होतो মঙ্গল হবে অভাবকে দূর যাবে দুঃখকে সুখের ঘর আসবে ठीक है साल आजकल से लगा दूर में भक्तो ঠিক है बोला हां तो मां तू जाबी ना हमरे संग শোনো সুন্দর করে মঙ্গল ঘটকে জলের স্থাপন করে মস্তকে ধারণ করে নিয়ে যাও সাধারণত যথাশক্তি তথা ভক্তি কুটির নির্মাণ করে আমায় চরণে পুজো দিলে আমি সেই ঘরে তোমাদের দেখা দেব हम मत अभी उन्ना से खाना कड़ी कर लियो ऐसा छुटबो ना না স্নান করে বলেছি लहाटे হ্যাঁ ভালো ভালো तू लेबी ना हम लेबो दोन জন আমি तू লিখে बियाह ला এবার আমি আসি हम कुमार पर आरो अच्छा हां हां ठीक तो हम लहा लियो हम ले लेबो तू चल हां आज के साला काम होलो মানটা भी खुशी खुशी লাগা আছে না चल की मर्डर करबे भी नहीं माना कर दो मच्छी बेचल बा ज्योति ध्यान जान मिल हो ध्यान ध्यान
भौजी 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 मारे मछली मारा गेली और देखे के हरिया लेके आ गेली हरियाणा छै की छौ एक काम कर तू लाली छन लाली छन की छौ तू लालाई लाली छन हां अभी ये तो नहा लियो एक काम कर कुछ खाली छे हां कुछ खाली छे नहीं एक काम कर कुछ नहीं खाली छे हाँ। ये सब हाथ माटी नहीं बट इधर और मच्छी अरे। बेची पैसा होने की मछली के पैसा तो होलो कच्चा दूध लेकर कच्चा दूध और भैया तू जो कच्चू पत्थर का नोटा ए और केला ले भी हां और पान सुपारी और खोई और गंगा का पानी ए सुन की करबी अरे उसने पूजा करबे आगे चलना पूजा करबी की होता है पूजा करके मिलने कुछ होते की गुण छौ मौगी जाते के बुझाते तू चुपचाप रहतो हां जेटा जेटा बोले पैसा देले सब पे तो जब पैसा नहीं देबे के नहीं कल के पूजा एकटा ले सजा सजा एकटा करके हेरा जाबो काचू के पत्ता दे ध्यान अच्छा के काना जब मौगी जात में जन्म मिल तोरा एक घाट पे बैठा ना पड़ माथा उठा खराब हो उस सब बैठते घाट ना हां और नहीं उठाते 500 बारी गए टाका के दे टाका 11 टाका दे यहाँ हंसले सोच नहीं हाँ 11 टाका देना जमा करी रखा कंचू पत्ता नहीं बिछा खाली सिंदूर देख ले छोटा साला माता तक नौटा बोलकर नौटा उनका मुंडा काम करे छे ले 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 फुर्ती ले 1 2 3 4 5 6 7 अर्धे अरे कदे 1 2 3 4 5 6 7 8 इधर गए एक टका चुप दे तोर से नहीं हूं मारे ले सतो तोर से नहीं है ना हम अकेले पूजा करबो हमर से तो रूल करयो तोर से नहीं बैठ बिटप तो होतो हां तोरे से असली काम करबी हमर से रूल करबो ए इने रे बैठ दे तू ढाल फटाफट एक केला नहीं हो खराब कर टूटा केला बतासा छाओ एक बतासा लेखा एकटा बैठो इधर से दूर में बैठ कुछ नहीं बैठते 60 70 80 90 इसलिए हम मने चले सुनो तो जल्दी जल्दी ले करा एक तो पता से लगा फुर्ती दी आसे ना तो बैठ पूजा कर धान दूध लेकर पूजा कर ओम अस्तिकस्मणि माता भगनी भाषिकस्ता चरित्राणि मुनिपतिर्मण साधि नमस्तुते इउरुकंकनारवण सर्वंगो विराजते जगदी जगदि सुतंतुमिक जगतमस्तरकंतरि मणिशामणे नमः संगतमतमन सदने मनोगत सर्वकोटाद विगति कदरदा पाचुस्तुत ओम नमः सदत्वये नमः ओम नमः सदत्वये नमः नमो नमः नमस्ते
नमो त्रिनयनी सर्पधारिणी नमो नमः ओम स्थितस्मि माता भक्तिवासिनी तदा जलधारी मुनिपुत्र मनसा देव नमस्तुते नमो तस्मै नमो तस्मै नमो तस्मै नमो नमः। शरीर में गला का माला सांप, माथा में 5टा सांप, हाथ में सांप, कमर में सांप, सब सांप। तो की बोला जाना है बांग्ला में? ओ तुम्हार सारा गाये नागेर भूषण। भूषण माने अलंकार, अलंकार गहना। नागे के हाथ के बाला, नाग के सब तो बैठी के धान बछड़िया भी फूल तछड़िया सजई दिनों के তোমার সারা কাজে নাগের ভূষণ সাজাই দিল কে। তোমার সারা গায়ে নাগের ভূষণ সাজাই দিল কে। জয় জয় বাবার সাথে কি জয় জয় নাগ বাহিনী কি জয় জয় বাবার সাথে কি। সাজাই দিল কেওয়া তোমার সাজাই দিল কে। আহা আরে সাজাই দিল কেওয়া তোমার সাজাই দিল কে। তোমায় সারা গায়ে নাগের ভূষণ সাজাই দিল। জয় জয় বাবার সাথে কি জয় জয় বাবার কি। তোমায় সারা গায়ে নাগের ভূষণ সাজাই দিল কে। তোমায় সারা গায়ে নাগের ভূষণ সাজাই দিল কে। जय जय माँ मोनोषा की जय हो। সবাই মিলে প্রণাম করো। নতুন দেবী কলিযুগের সাক্ষাৎ দেবী আমাদের অধিষ্ঠিত হয়েছে। মনের আশা মনে মনে চেয়ে নাও তার কাছে। মা চালো মালো প্রণাম করব। বিজয় হো। সকলের কর্ণের বাসনা পূর্ণ করিতে আসিয়াছি ধরাধামে। তোমার ঘরে পুজো পেয়ে হইলাম সন্তুষ্ট। আমি তোমায় বরদান দিই মা অভাব কষ্ট দূর হবে। এই ভাঙ্গা কুটির খানা অট্টলিকায় হইবে তৈরি। চালো মানো আমায় ভক্তি ভরে আমায় চরণে পুজো করেছো, তাই আমি তোমাদের অট্টলিকা প্রদান করিলাম। হ্যাঁ, কিন্তু একটি কথা বলবো। এই মঙ্গল ঘট যে দিয়েছি তোমায়, কেউ যদি স্ব ইচ্ছায় চায়, মনের মধ্যে দ্বিধাবদ্ধ না রেখে সেই মঙ্গল ঘটকে পুজোর জন্য তাকে দান করিবে। যে মাংস তোকে দেবো পূজা পূজা করে ঠিক है मां। কিন্তু একটা জিনিস কি इतना कुछ देली खाली रहबा का घर देली सब कुछ देली, কিন্তু মেন জিনিস না দেले तू কি বলো? हिया एक छोटा घर दे
ओकरे में तोरा रख के हम पूजा करो मंदिर बना दे বেশ, आई सामने আমি তোমার ঘরে সদাই সব সময় সেই মন্দিরে বিরাজিত করিব। যখনই মা মা বলে ডাকবে আমায়, আমি সব সময় তোমার মন্দিরে এসে দেখা দেব। চলো ভালো। गोर लेके मां आई गोर लग कहां रे ए कहाँ गेला सुन हाँ और हमरा सनी के मछली बेचल नहीं पड़ता एक काम कर हां यहाँ ढोल दे दे हमरा घर में जे आजकल से नौ कर रहे भी नौ करना जाबी कोई बात नहीं हाँ खूब कास्टिंग कर लिया और कास्टिंग नहीं है आई फूल कुमार नौ कर रवि रवि रे हमारे घर में आ जाबी चल দুর্গা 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 তাই স্বামী আমার গেছে গো বাণিজ্যে, আমার এই চম্পানি নগরে রেখে গেছে একাই। কেন জানো, এই সারা চম্পানি নগরের হচ্ছে আমি হচ্ছি রাজমাতা। আর শুধু বাণিজ্যে আমাকে সঙ্গে নিয়ে যেত পূজাবন্দির এবং সকলে মায়েদের সকলে বাবাদেরকে খেয়াল রাখতো গো। এই কারণে আমার স্বামী আমায় রেখে গেছে। জানি না স্বামী আমার কখন কবে ফিরে আসবে আমার এই চম্পানি নগরী। তাই স্বামী আমায় বলে গেছে, সনকা যতদিন এই চম্পানি নগরের আশপাশে তোমার গিরিয়েছিলাম, ততদিন আমি মা হরগৌরীর চরণে পুষ্প জল অর্পণ করেছিলাম। আমি যাবার পর সনকা প্রতিদিন তুমি সুন্দর করে স্নান করে নিয়ে মা হরগৌরীর চরণে পুষ্প জল অর্পণ করিবে। স্বামী আমার এত বড় দায়িত্ব দিয়ে গেছে গো। স্বামীর দায়িত্ব আমায় পালন করতে হবে যতদিন স্বামী আমায় ফিরে না আসে সে বাণিজ্য থেকে। তাই সময় কোথা থেকে কোথায় গড়িয়ে গেল, আমার যে স্নান করার সময় হয়ে গেল মা হরগৌরী চরণে পুষ্প জল অর্পণ করার। না না, আর বিলম্ব নয় গো, বিলম্ব নয়। এই মুহূর্তে আমি দাসীকে ডেকে নিয়ে সুন্দর করে সেই গঙ্গার তীরে যাব। আমি সুন্দর করে স্নান সেরে নিয়ে এসে আমি চম্পানি নগরে আমার গিরিয়ে মা হরগৌরীর চরণে পুষ্প জল অর্পণ করিব আমি প্রতিদিনের মতো। কোথায় কোথায় মা দাসী? যাচ্ছে রানীমা এসো মা এসো। তব চরণে প্রণাম হয় রানীমা চিরিশিকে হোমা, কেন ডাকলে রানীমা গো ও মা হ্যাঁ তুমি কি ভুলে গেছো মা? কেন তোমার রাজা বাবুজি দায়িত্ব দিয়ে গেছে আমায়। তাই তো যতদিন তোমার রাজা বাবু ছিল এই গিরিয়ে চম্পানি নগরীর আশপাশায়, হ্যাঁ ততদিন সেই তোমার রাজা বাবু মা হরগৌরীর চরণে পুষ্প জল অর্পণ করিত। সেই যাবার পরে সেই দায়িত্ব আমায় দিয়ে গেছে মা। তাই তো রানীমা আমি ভুলে গেছিলাম তাই মা বিলম্ব না, প্রতিদিনের মতন চলো মা সেই গঙ্গার তীরে সুন্দর করে স্নান করে নিয়ে মা হরগৌরীর চরণে যে পুষ্প জল দিতে হবে মা। তাই চলো রানীমা চলো মা চলো।